नाज़रीन वाक़े सांगड़ खां हीअ अहम ख़बर ॾियूं। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह हिक ॾींहं जे दौरे ते सांगड़ पहुची वियो आहे। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं नेवल चीफ अमजद खान नियाज़ी हेलीकॉप्टर ज़रिए सांगड़ पहुता आहिनि। वॾो वज़ीर ऐं नेवल चीफ गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल जी नई बिल्डिंग जो इफ़्तिताह कंदा। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं नेवल चीफ जी आमद ते सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतहाई सख़्त कया विया आहिनि। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह पीपी अॻुवाणनि सां मुलाक़ातूं बि कंदो। बिल्कुल नाज़रीन, अहम ख़बर है अमा के आगाह करियो पिया। सांगड़ खां वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह हिक ॾींहं जे दौरे ते सांगड़ पहुची वियो आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं नेवल चीफ अमजद खान नियाज़ी हेलीकॉप्टर ज़रिए सांगड़ पहुता। वॾो वज़ीर ऐं नेवल चीफ गवर्नमेंट हाई बॉयज़ स्कूल जी नई बिल्डिंग जो इफ़्तिताह कंदा। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं नेवल चीफ जी आमद ते सिक्योरिटी जा इंतज़ामात इंतहाई सख़्त कया विया आहिनि। इन हवाले सां वधीक अपडेट मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे धरती टीवी जो रिपोर्टर अब्दुर्रहमान बलोची। अब्दुर्रहमान, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह अमजद खान नियाज़ी हेलीकॉप्टर ज़रिए सांगड़ पहुची चुका आहिनि। जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह जो हेलीकॉप्टर पुलिस लाइन में लैंड थी वियो आहे। वज़ीर आला मुराद अली शाह गाॾियुनि ज़रिए सर्किट हाउस पहुचंदा। उनखां पोइ वज़ीर आला सिंध ऐं चीफ नेवल गवर्नमेंट बॉय हाई स्कूल पहुता आहिनि, जंहिंजो इफ़्तिताह कयो वियो आहे। मां मूंखे ॿुधाईंदो हलां, अगरि ॻाल्हि कजे त सिक्योरिटी खे हाई अलर्ट कयो आहे। SSP सांगड़ आबिद बलोच पारां रूट ते वॾी नफ़री तैनात कई वई आहे। जी ठीक है अब्दुर्रहमान, अमा जी मेहरबानी। जी नाज़रीन, अवांखे आगाह कयूं पिया। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह सांगड़ पहुतल आहे। अवांखे आगाह कयूं पिया। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह बॉयज़ हाई स्कूल जी बिल्डिंग जो इफ़्तिताह कंदो।